इतना टूट गइल का भइल बा बाबू? अरे आई देखो ना आई टूट गइल। ई केंगन ढलाई भइल बाटे? काले पानी हो गया में टूट गइल। ई केंगन ढलाई भइल बा सब टूट गइल बा। अरे क्या कहब इंजीनियर ई केंगनिया बना के गइल बा। इंजीनियर आई रहुए तो मिलावत रहुए हेने मिलावत रहुए हेने मिलावत रहुए। ई तो हमरा बा त 2 इंची नहीं के ढलाई। का हो गई? ना ना 2 इंची नहीं के ढलाई लेकिन आई केंगन ढाल के गइल बोलो 2 इंची नहीं के ढलाई। पूरा पूरा हिलता है अच्छा सब ई तो पूरा नहर का पानी है जैसे दूर के निकल जाता टे। बताई हम जात रहनी हो। हाँ देखनी है का हो गइल बा तो हम रुक गनी हो। आई ई टूट गइल बा। हाँ ई गंडक विभाग के नहर हो। इस सरकार का पैसा पानी में बहावल जाता टे। एकदम कौन साहब के बुलावल हो उहे के खड़ा होके ढलवाई नहीं का दो इंजीनियर उनकर हिते रहे। हाँ हाँ बोलावल जाओ के ढलवइले बा। का हो नेताजी लगे फोन भइल रहलो। ए देखा नेताजी आ गेले नेताजी। का भइल बा हो का देखत रही? हाय देखा तो नहीं की जात नहीं कि रोड में टूट गइल बा का हो? पानी में सब खदार देवे के बार में नेताजी रोड में देखी तई 2 इंची तो बीच में ढलाई काम कुछ गलती भइल बा। एगो आते है इंजीनियर वा 4 चक्का से रहुआ कहे कि एकदम हमारा हिते हवे ऐसन काम करके चल गइल बावे। हमार परिचयदार है इंजीनियर। पर्सीदार है तनी बोलाई ना हिसाब किताब हो फोन तनी धराओ तनी तो बोलाई हम रहुआ फोन धरा के कहीं बोलाई बताइए सब खंडहर गइल बा सब खंडहर गइल बा। रास्ता तो बिल्कुल सड़क खराब हो गई। बताई रो नेताजी हो के रोड में ई हाल बा। बोलाई तनी धक का कचार दिया। हां बोलाई हिसाब किताब तनी धराओ तो मोबाइल पर धरा के दो हमारा के दो हम बोलाइए दी का भइल बा। एकदम नहर के बेकार कर देहलस। हेलो हेलो हाँ बाबा प्रणाम। प्रणाम प्रणाम। ये रउआ के बुलावता नहीं पुरंदरपुर जब नहरवा ढलवनी हाँ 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 ये तो इतना बढ़िया पानी आइल बा। अच्छा देखी ना ये 54 साल पर पानी में आइल बा। अरे हम ढलैया बहुत मजबूत करे नीनू हाँ पहुंच गए। काम बहुत बढ़िया बा। 74 में खुनाइल 26 में पानी आइल बा बुझनी। हाँ अब बड़ा लोग खुश बा। गांव भर के लोग एजा जुटल बा रउआ के सम्मानित करे खातिर सब स्टेज पे लड़का बनौले बड़े सो। अरे बाबा एकर का जरूरत रहा बताई ना। अब लड़कन के मन हम कहा अच्छी करी तकलीफ दी बनौले बड़े सब बहुत स्टेज बनावल बा लाउड स्पीकर सब लगा के हल्ला भइल बा एजा। अब एक बाइक बोले तो हम के गाए। माला वाला सब बा बड़ा खर्चा बा ना पे कुछ जान होई। अरे तो एक बाइक बुलाए तो हम के गाए। एक दिन पहले बोले रहती। हाँ तो एक दिन पहले हमारा से लड़कबा को हल्ला बड़ा सा लेकिन हम ही पे खियाल बनी। अच्छा बड़ा खर्चा बा। मिठाई सब आ गई बा फूल माला सब कुछ ले दल बड़े से जा। टेंट उंट गिरैला के हाँ टेंट तो सब गिर गई बा। ये छितौलिए के टेंट आइल बा। बड़ा खर्चा बा। तो ना पे लड़कन के मन में तकलीफ हो जाई तनी कोशिश करी आ जाए के। अच्छा ठीक बा आओ तनी तब आई ठीक बेटा आई व्यवस्था बहुत बढ़िया टाइट बा जा। ठीक बा हम आते बन आई बड़ा भीड़ बा हो गाड़ी उड़ी लागल बा। कहतला सा टेंट बा टेंट उंट कुछ होइले नहीं के स्टेज लगते नहीं के का बात बा बोलैले वालो हो कुछ गड़बड़ बा का है जी। प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम। अरे कहाँ कौन है जी प्रोग्राम? हाँ अरे प्रोग्राम तो फर्स्ट क्लास के बा। स्टेज है जी बा आई दिखानी का और स्टेज है जन बनावल बा। देखिए है यार और सम्मानित करे खातिर स्टेज बनावल बा। ये भगवान क्या जुल्म है। वो बड़ा तो कहनी जे बहुत मजबूत काम हम कराइले। टूट गइल बा ना आँखों में घचाने धइले बा हाय नहीं के लौकत कुली टूट गइल बा। चश्मा निकाल के देखी चश्मा उतार के देखी तो हेने देखी तो हाय पूरा माटी दहा गइल बा नहीं के लौकत। ए मार लोग सब ना मारे के नहीं है का बाबा पिटवावे खातिर हुआ बोलवानी ना पिटवावे के ना बोलौने देखावे खातिर कि काम ओरिजिनल का बात ना के माने हेंग देखावल जाला गर्दन में ले हाथ लगा देला हमारा इंजीनियर लगे का फायदा बा। ये हमारा में दोष बा। जनता के मूड एक तरह रहेला माने हमारा में माल नहीं की अगर में लेबर मिस्त्री कमी कर देले बा रहती
तई ना टूटे इतना तो ना कहीं कहीं टूटल बा एजा के काहे टूट गइल अब लेबर मिस्त्री गलती कर दिला सुनी ना एक बात सुनी ना ने बोली तो हने आई ना चल हने आई सुन ले आई ना हने आई ना रुआ बुर्बक आदमी नहीं खी का ये सब के फेर में सब कोनो के पड़ल बनी गांव के है रुआ ई कइला से का ओसे कोनो फायदा होखेला बा कुछ फायदा ना हो जन्नी हाँ पैसा वैसा लेके ओकर खा पी गनी सब पास हो गइल कहिए ना खत्म हो गइल रुआ चलाक होके आ जौन बाकी बुर्बक वाला काम करता नहीं महाराज का करिए सुनी ना सुनी ना पहली अब बताओ तन बात सुनी धोती कपड़ा गंजी चश्मा मोछ रंगवा के पूरा गांव में घूमी ई गांव वाला के चक्कर में रहला से कोनो फायदा ना ठीक बा आ तनी चली आ कह दी कि ढालोल दिहन कोनो दिक्कत नहीं है दे छोड़वाई जी से पीटोट दिया सन का इज्जत रही हमार ना हमार रहत तो ऐसा काम थोड़ा भाई का भइल बाबा काहे के मोहल्ला क्या कहत नहीं अकेला में कि एक ला के हम बनवा जा बहुत बढ़िया मैंने 2-4 दिन के अंदर में बन जाए 2 इंची ढलवा दिहन तो हो जाए ना ना बहुत मजबूत अब इतना दूर जाली ना अब कुछ कहे सुन के एक पर जाली लग जाए और जाली लेके ढलवा दी काले हम ट्रक से गिट्टी भेजवा तनी बालू सब एकदम माल बनावले आई आ जितना मोटर बा ढलवा ले मेरे को जेसीबी भेज देता नहीं भरा जी का सब भरा जाए नेताजी रोरो इंजीनियर साथे अकेले भेंट ना हो गइल बढ़िया से ना ना वैसा बात नहीं वो कुल काम हम ना करी अच्छा अब मेरा क्या है जनता जमुना से खुश रहे वो काम करेगा अच्छा देखल जाए अब देखें ना काले काम लग जाए ओके निमन ढलाए के चाहे हाँ हाँ निमन ढलाई पिताजी हैं इंजीनियर ना फिर ऐसा बात नहीं काल ना बनी तब नु काल बने के चाहे बाप रे बाप ई तो साला बड़ा माहौल खराब रहे जी 2 नंबर काम करे में यही बा सब मिल के पैसा कमाइया साला अकेले हमें जी पिटाए चल केहूँगे जान बचो जौने कुछ खर्चा से दे छूट गई